हमार जीजा आइल बना हो 5 किलो के बरारी मछली लेके आइल बनी बना के बढ़िया से खियाइब आ जूस में डालम तो चब चब हमार जीजा खई हैं कहे ना कि हमार लाल झारो साली के हाथ के मछली इतना मजा देला बनाइम ना हो अपना जीजा खाती गांव घर रानी देख के जैसे कर जीजवा का करे आवेला फसल बिया का लूटो ये राजा लहरिया लूटो ये राजा अरे मुहावा पटाली के चदरिया लहरिया लूटो ये राजा अरे मुहावा पटाली के चदरिया लहरिया लूटो ये राजा जीजा जीजा कह जीजा लहर लुटिया मछली खा के कितना नीमन बनावा तब अरे पटना से टोपी से किन के ले आई हमार जीजा ले आई हमार जीजा आरा शहर से उठा लाली साली से तिहे कहब एक हाथ से बाज तो हमारा घर बनता हमारा खातिर स्पेशल तारा खातिर स्पेशल हमरा जीजा खातिर बनता हमर जीजा जब आवे ना तब मछली के डिमांड करना 5 किलो के सास नहीं एगो पोछिया हाय देख मुड़ा जीजा के थरिया में जाए तो चब चब खींची हां हे मुड़ा ठीक बा सास माई एगो पोछ हमरो दो रानी खोइयो हमर जीजा खा लियो तब देख तेरे तू छान तेरे हम रगड़ के मसाला सिलवट पर पीस के लेके आवत नहीं हेता ना गिनले निमक से छानी ना काच मत रहे दिहो ना काच ना रही कैसे खाइ हम न छिनरो तू का जानबो चाची जी केने बाइन जी कनियो हम रे तू चलेलु हनुआई अबे हमर लइका लड़ी त कहतू कि नियत खराब बा कनिया छोड़ी ना कनियो ना के मारदा हेता ना मछरी मार के लाइल बना तन तू को प्याज दी ना बनावे खातिर हमर घर मछरी बनता हो बड़का चुका मुड़ा वाला हमरा जी जाय आवत ना अच्छा आ देखो दूगो प्याज चाहे लहसुन मांगे त कनिया से मांगत नहीं मसाला पीस जाता नहीं अच्छा जे पीस के तले मांग लेते नहीं लटक जइबो राजा चलिए के हुक्म लटक जइबो ए बामल चलिया के हुक्म मन करे डूबो रही तोहार यही दुख में एगो खाली हो ए दीदी जी अरे आगे बता कनिया ना दूगो प्याज दी ना दूगो प्याज दी प्याज हां घर में रखल बा जई लेके आई तनी लोग मछली बनाते कहत नहीं चाची जी आते लेके छिनारो हम सोचते खा लेती आहा कितना ठीक लागता डी खाली का चुरा लेता आई के छिनारो रारो हई आइजो हां त ना जाते मछली चोरी में हबकावा तो प्याज मांगा के चोरी करे रो छिनारो बोतल भाग निका नहीं छाप बोतल के रही है मछली पधावा आई वाह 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 जैसे वो चोरी हम तो बाकी भाग जाती बाकी हमरो न जल जाई हो ये जीजा जी गर्मी गरम छनले बन लिया के दी क्या दू पीस मछरिया छना गइल अरे हो जी मुड़ावा तो देवरवा के रसा में चबोके खाती अब पीसा वाले के आवत 4 गो बढ़िया रही तार बहिनी आज तक मछरी ना खियोला छ आय जीजा बहिन के बात छोड़ी ना हम बटले बानी इतना दिलदार साली तब बहिन के का बीच में बात लेना जी 2 पीस ले आओ ना तो 4 गो ले आओ तन रवा खाती ए मुरलिया अरे लाल परी लिया लाल परी हो जल्दी जल्दी तू करे तो नहीं अपन खाती 2-3 गो सुनोरी हमरा के देई हो ना दे ये दादा रे दादा छिनरी साया के नीचे घुसावतिया पूरा लेकर हटा दा घरवा में ना सास माई माछी लागत रहे हमार जीजा खाती है 4 पीस हम दे आई अपना जीजा हम खाई में ना करो हम सोचने हम ना नहीं तो साया के नीचे घुसावतलू रहती तो कहां घुसई तो तू साया ना खाई हम थोड़े खाएंगे छिना कहीं का पतोआ बाड़ू तू जीजा के देख जरा करू हमार जीजा हुआ तो हम ही खियाई ठीक बा रानी ठीक भले जा लेकिन प्यार से खिए है ना हां छिना कहीं की सड़ी के ना भेज हम तो मोए मछरिया टसका दे खिया बावरी मांगी तो मांग ली है जीजा खाती
केकर फोन है भाई? जी महेश बाबू बोली। अरे हम आइल है सड़ुआना जी। आइला ना, आइला चिंता मत करी। अरे आगे वाला तो नहीं साफ बा, पीछे वाला खांच बा। आगे वाला तो नहीं साफ बा, जीजा जी तो नहीं होलो के डालला हाथ खोल के जीजा जी तो नहीं होला के मुराली बो लाछो छो त का हो राछोज सास माई खूब गोरिया उतरे तारा को ओनिया के छिनरा जी जब आज तोर माई के भतार खोजो का कहिए पति देव जी छिनरा बहुत बुझरा आज हम ढोरकी चाटे खाती हां ओका मुंह पको त का कह ओइसे कहत रही हमर लाल झारो साली है हो। ए त यो कहत रे झूठो के कहला साली है आ कुछ खाए के नाम ताजला हमर दुआर भिखमा कुल कहे तारा ही मो हो एगो बते हां हो खूब पे गए हमरा कदे हम ना जको मुंह न देखो चा ले जो सुनलू क्यों रे आबे गइले प्यार से ले घंटा प्यार से जा कोने रोवाती अच्छी नरी कोते भेजी तो भेजी हमरा आइला सुन के दुख बा कोते अब जीजा से दिन नहीं के गलिया लख लेल बानी हम ना रहबे घर में जा हो हम जाते बानी जा बताओ जे करे के जीजा का तलू भोसड़ा जीजा का तलू का हमारा पीठ पीछे शिकायत होता का कहता नहीं जीजा जी हमरो हुआ तो कनिया कहतिया का मसावा खाए खाती हमर जीजा के भगाव तलू का असन बात नहीं के जीजा हमरो हुआ खाती जान अकीन ना कहो हो तोहरा पे यकीन बा पूरा विश्वास करते भाई काहे ना को झूठ काहे के बोली हम मुठ मोला भोकबो भाई देखिए ये खाए खाती अपन हिस्सा खाते अपन हिस्सा न जीजा तोर हिस्सा तो दे दे मां सज लगी जीजा ना। अच्छा ये बात मान ले अपना हाथे खिया तो मुस्कुरा के ली जीजा जी अरे हमार जीजा रवा माई केहू के प्यार में मन मस्त बहिर बा मस्ती में चोली खुलल यार के कस्ती में रहे राखिया हर पल इंतजार में धड़कता जीजा के प्यार में मौसा हाउ का कनिया बना के एगो लेके जा हमार जीजा के शिकायत करतनु कि तारा के देख के जरे ले छिना रुको कैसे आवरी कहत आई जाके नाच जाए तू देखिए ना